ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज रायपुर म छत्तीसगढ़ पुलिस ला प्रतिष्ठित राष्ट्रपति निशान दीन। किहिन कि मार्च 2026 तक छत्तीसगढ़ ला नक्सल मुक्त बनाए म संकल्पित हे केंद्र सरकार। केंद्रीय गृह मंत्री ह जगदलपुर म बस्तर ओलंपिक के समापन समारोह म घलो शामिल होइन अउ राज्य विधानसभा के शीतकालीन सत्र काली ले शुरू होही। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह आज रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे राष्ट्रपति निशान अलंकरण समारोह म शामिल होइन। समारोह म श्री शाह ह राज्य के पुलिस ला राष्ट्रपति निशान पुलिस कलर्स अवार्ड सौंपिन। समारोह म केंद्रीय गृह मंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ पुलिस ह माओवाद, संगठित अपराध अउ मादक पदार्थ के खिलाफ लड़ाई म जउन हिम्मत दिखाए हे, ओहा उल्लेखनीय हे। छत्तीसगढ़ पुलिस ह देश के सबले बढ़िया अउ बहादुर पुलिस मन म एक हवय। ओमन किहिन कि केंद्र अउ राज्य सरकार ह छत्तीसगढ़ अउ देश ला मार्च 2026 तक माओवाद ले मुक्त कराए बर प्रतिबद्ध हवय। ओमन उम्मीद जताइन कि राष्ट्रपति के पुलिस कलर्स अवार्ड पुलिस बल बर प्रेरणा के स्रोत बनही। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि राज्य सरकार के पुनर्वास नीति म 5 लाख या ओखर ले जादा के इनामी माओवादी मन के आत्मसमर्पण करे म ओमन ला आवास बर शहरी क्षेत्र म जादा ले जादा 4 डिसमिल जमीन या ग्रामीण क्षेत्र म जादा ले जादा 1 हेक्टेयर कृषि भूमि दे जाए के प्रावधान करे गे हे। उहें, आत्मसमर्पित माओवादी अउ माओवाद प्रभावित परिवार के पुनर्वास बर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत 15,000 पक्का मकान मंजूर करे गे हे। समारोह म केंद्रीय मंत्री अमित शाह ह परेड के सलामी लीन, ओखर बाद परेड के निरीक्षण करिन। ये दौरान महिला अउ पुरुष प्लाटून डहार ले मार्च पास्ट घलो करे गिस। समारोह म छत्तीसगढ़ पुलिस के 24 बछर के सफर ऊपर आधारित कॉफी टेबल बुक के विमोचन घलो करे गिस। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह अपन छत्तीसगढ़ दौरा म आज जगदलपुर म आयोजित बस्तर ओलंपिक के समापन समारोह म घलो शामिल होइन। कार्यक्रम म श्री शाह ह किहिन कि बस्तर ओलंपिक ह बस्तर संभाग के सब्बो सात जिला के उम्मीद के पहचान बनही। ये ओलंपिक ह आदिवासी क्षेत्र के युवा मन ला गलत रद्दा म जाए ले रोकही अउ ओमन ला देश के निर्माण के प्रक्रिया ले घलो जोड़ही। संगे संगे बस्तर ओलंपिक ह ए क्षेत्र म शांति, सुरक्षा अउ विकास के नींव डाले के काम घलो करही। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो मौजूद रहिन। समारोह के दौरान बस्तर संभाग के सब्बो सात जिला के खिलाड़ी मन ह सुघर मार्च पास्ट घलो करिन। भारतीय सेना ह आज नवा रायपुर म 1971 के भारत पाक युद्ध के 53वां वर्षगांठ के सुरता म एक ठन कार्यक्रम के आयोजन करिस। छत्तीसगढ़ सरकार के मदद ले होवत ये सोल्जरथॉन म 3000 ले जादा प्रतिभागी मन शामिल होइन। पूर्व सेना प्रमुख जनरल वीके सिंह ह एखर शुरुआत करिन। ये मौका म श्री सिंह ह कार्यक्रम म प्रतिभागी मन ला सेना म आए बर प्रेरित करिन। ओमन 1971 के युद्ध के दौरान शहीद होए सैनिक मन के बलिदान ला सुरता करिन अउ सोल्जरथॉन के तारीफ करिन। सोल्जरथॉन म 21, 10 अउ 5 किलोमीटर वर्ग म दौड़ के संगे संग 3 किलोमीटर पैदल दौड़ ला घलो शामिल करे गे रिहिस। ये आयोजन के विशेष आकर्षण 1971 के भारत पाक युद्ध ला दिखावत प्रदर्शनी रिहिस, जेमा सैन्य कलाकृति, फोटो अउ संघर्ष के यादगार चीज मन रिहिन। राज्यपाल रमेन डेका ह आज धमतरी प्रवास के दौरान राष्ट्रीय क्षय उन्मूलन कार्यक्रम के तहत टीबी के मरीज मन ला प्रोटीन युक्त फूड बास्केट दीन। ये दौरान राज्यपाल ह किहिन कि टीबी ले घबराए के जरूरत नइ हे। ओमन खुद निक्षय मित्र बन के जिला के 10 झन टीबी मरीज मन के मदद करे के बात किहिन। निक्षय मित्र 6 महीना या ओखर ले जादा बेरा बर घलो आने मनखे मन बन सकत हें। ए मौका म राज्यपाल ह प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान के गतिविधि म रेड क्रॉस ला घलो जोड़े के निर्देश दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र काली 16 दिसंबर ले शुरू होही। 20 दिसंबर तक चलइया ये सत्र म कुल चार ठन बइठका होही। सत्र के दौरान वित्तीय काम के संगेच आने सरकारी काम घलो करे जाही। पहिली दिन काली सदन म राज्यसभा के पूर्व सांसद गोपाल व्यास अउ अविभाजित मध्यप्रदेश के पूर्व विधानसभा सदस्य नंदा राम सोरी ला श्रद्धांजलि दे जाही। एखर बाद चालू वित्तीय बछर बर द्वितीय अनुपूरक अनुमान सदन म पेश करे जाही। एमा दूसरइया दिन याने 17 दिसंबर के चर्चा होही। यही दिन सदन म विनियोग विधेयक ऊपर घलो चर्चा करे जाही। सत्र के दौरान छत्तीसगढ़ विधानसभा सदस्य वेतन, भत्ता अउ पेंशन संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ नगर निगम अउ नगर पालिका संशोधन विधेयक पेश करे जाही। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के अगुवई म आज रईपुर म कांग्रेस विधायक दल के बइठका होइस। बइठका म काली ले शुरू होवइया विधानसभा के शीतकालीन सत्र बर रणनीति बनाए गीस। बइठका म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज, अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के सचिव जरिता लैतफलांग, संपत कुमार संघरा, पूर्व मंत्री, विधायक अउ कांग्रेस के बड़े नेता मन शामिल होइन। बाद म पत्रकार मन ले चर्चा करत डॉक्टर महंत ह बतइन कि बइठका म आने-आने मुद्दा ऊपर चर्चा करे गे हे। ओमन किहिन कि सत्र के दौरान कांग्रेस स्थगन प्रस्ताव लाही, संगे संग धान खरीदी अउ अवैध शराब बिक्री जइसन आने-आने मुद्दा घलो उठाही। सुकमा जिला म 25 लाख रुपया के पांच झन इनामी माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे। एमा ले दू झन माओवादी मन ऊपर 8-8 लाख रुपया के इनाम रिहिस। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बताइन कि आत्मसमर्पण करइया माओवादी मन म एक झन दंपति घलो शामिल हे। ए जम्मो माओवादी मन धर्मावरम अउ टेकलगुड़ा कैंप म होए हमला म शामिल रिहिन। सब्बो माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत मदद दे जाही, संगे संग ओमन ल 25-25 हजार रुपया के प्रोत्साहन राशि घलो दे जाही। एती कांकेर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी ल निष्क्रिय करे के बेरा सुरक्षा बल बीएसएफ के एक झन जवान ह घायल होगे। बताए जावत हे कि कोयलीबेड़ा थाना क्षेत्र के पानीडोबीर कैंप ले बीएसएफ के जवान मन सर्च ऑपरेशन म निकले रिहिन। ये दौरान हेटार करसा के तीर माओवादी मन कोति लगाए गे आईईडी ला निष्क्रिय करत ये हादसा होइस। घायल जवान मन ला पानीडोबीर कैंप म प्राथमिक इलाज के बाद हेलीकॉप्टर ले रईपुर लाए गीस। अब पेश हे मौसम के हाल। ठंडा अउ शुष्क हवा के असर ले प्रदेश के उत्तरी भाग के कुछ एक इलाका म शीतलहर चलत हे। उहें, सरगुजा संभाग के कतकोन जिला म पाला पड़े के स्थिति बने हे। मौसम विभाग ह प्रदेश के न्यूनतम तापमान म अभी अउ गिरावट होए के संभावना जताए हे। बिलासपुर अउ दुरूग संभाग के जिला के एक दू पैकेट म घलो शीतलहर चले के या वइसन स्थिति बने के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के पुण्यतिथि म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अपन श्रद्धांजलि दीन हे। जशपुर जिला के बगीचा थाना क्षेत्र म ट्रैक्टर के पलटे ले ओखर नीचे दब के एक झन युवक के मौत होगे। कोरबा जिला म पाली थाना तीर एक ठन आधा बने मकान के तीसरा मंजिल ले नीचे गिरे के सेती एक झन मजदूर के मौत होगे। अउ बिलासपुर जिला के सरकंडा पुलिस ह एक झन मनखे ला गिरफ्तार करके ओखर तीर ले करीबन 1.5 किलो गांजा बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज रईपुर म छत्तीसगढ़ पुलिस ला प्रतिष्ठित राष्ट्रपति निशान दीन। किहिन कि मार्च 2026 तक छत्तीसगढ़ ला नक्सल मुक्त बनाए म संकल्पित हे केंद्र सरकार। केंद्रीय गृह मंत्री ह जगदलपुर म बस्तर ओलंपिक के समापन समारोह म घलो शामिल होइन अउ राज्य विधानसभा के शीतकालीन सत्र काली ले शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।